जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 9 के प्रश्नावली 9.1 के अंतर्गत प्रश्न क्रमांक 2 ला हल करके देखाहूँ। ठीक है, एला अंग्रेजी में आप मन ला बता सकत हूँ कि मैं आप मन ला क्लास 6 के चैप्टर नंबर 9 के एक्सरसाइज नंबर 9.1 के अंतर्गत क्वेश्चन नंबर 2 ला सॉल्व करके बताहूँ। तो चलो शुरू करथन। संगवारी हो, ये आप मन ला प्रश्न दे हे दूसरा नंबर के कि त्रिभुज के दो कोण 65 अंश और 75 अंश के हैं, तो तीसरा कोण ज्ञात कीजिए कहत हे। ठीक है, हमन ला, त हमन का करथन, ये प्रश्न जब हमन ला दू ठो कोण दे हे तो तीसरा कोण कैसे ज्ञात करथन, वोला आप मन ला मैं बता दूं। ठीक है, तो एला हमन हल करे के शुरू करथन। ठीक है, हल ला अंग्रेजी में बोल देथन हमन हा सॉल्यूशन। ठीक है, सॉल्यूशन करबो तो ए मेर हमन हा त्रिभुज कहत हे। ठीक है, तो है ना, त्रिभुज कहत हे तो एमे लिख देथन माना त्रिभुज ABC में। ठीक है, अब ABC में तो हमन का करबो, एक ठो त्रिभुज बनाबो ABC। ठीक, ये मैं बना देंव कोण A, A मान ले और ये B मान ले, C। ठीक है, तब बन गए त्रिभुज ABC। ठीक है, त्रिभुज ABC, एमा कोण बना देथन हमन हा तीन ठो। ठीक है, तो का कहत हे, दू ठो कोण ला का, एक पहला कोण 75 अंश के, तो मान लेथन हमर A वाला कोण, A वाला कोण कतका के, 65 अंश के दे। ठीक है, ये 65 अंश के। दूसरा का करत हे, 75 अंश के, तो B ला मान लेथन 75 अंश के। ठीक है, तो ए मेर ले समझे के प्रयास करा, माना त्रिभुज ABC में, है ना, कोण A बराबर कतका हवय हमर मेरा, ठीक है, कोण A बराबर हवय 65 अंश। ठीक है, चित्र के अनुसार आप मन ह चित्र भी बना के दिखा सकत हव, है ना। और कोण B बराबर कतका है हमर मेरा, इसे 75 अंश। ठीक है, ये दोनों चीज हवय। और कोण C के अंश हमन ला पता नहीं है, ठीक है, कि के अंश के हरे, तो कोण C ला हमन ला ज्ञात करना है। ठीक है, तो कोण C हमन ला पता नहीं है। ठीक, तो एक ठो आप मन ला नियम पढ़ाए हव कि त्रिभुज के तीनों कोणों का योग कतका होथे, 180 अंश। ठीक है, तो एमेर आप मन लिख सकत हव, ठीक है, कि हमें ज्ञात है कि त्रिभुज, ये हरे त्रिभुज, ठीक, त्रिभुज के तीनों कोणों का योग 180 अंश होता है। ठीक है, येला मैं आप मन ला पढ़ाए हव। ठीक है, और ये प्रमेय ला हमन हा आने वाला कक्षा में सिद्ध करके दिखाबो। तो ये जो त्रिभुज हवय, ओकर तीनों कोणों के योग कतका रहिथे, 180 अंश। ठीक है, येला हमन ला ज्ञात करना है, ये कोण के मान ला। ठीक है, यही हरे हमर तीसरा कोण। तो तीनों कोणों का मान कतका होथे, 180 अंश होथे। ठीक है, तो मतलब यदि कोण A, कोण B, कोण C ला मैं जोड़व तो मोला कतका मिलना चाहिए, 180 अंश। ठीक है संगवारी हो, ये प्रश्न ला आप मन ऐसे लिख लेव। ठीक है, याद रखो, तीसरा कोण ज्ञात करना है, येला मैं मिटा लेथंव, मोर में जगह नहीं है तब। ठीक, अब देखो, तीनों कोणों का योग 180 अंश होना चाहिए, तीनों ला जोड़बो त हमन ला 180 अंश मिलना चाहिए। त ठीक है, त ए मेर आप मन लिखहा ऐसे करके तब, ठीक है, तब कोण A धन कोण B धन कोण C बराबर 180 अंश। ठीक है, ये जो कथन लिखा है ओकर हिसाब से इसने होना चाहिए, जब तीनों कोण ला जोड़बो हमन ह, कोण A, कोण B, कोण C ला, तो 180 अंश मिलना चाहिए। और हमन ला A और B के मान दे हे, तो A के मान कतका दे हे हमन ला? 65 अंश दे हे। ठीक है, मैं लिख देत हूँ। B के मान कतका दे हे? 75 अंश, इहू ल मैं लिखत हूँ। और C के मान हमन ला पता नहीं है, तो मैं ओला बस C लिखत हूँ। ठीक है, ये हो गए 180 अंश। ठीक, अब ये का करना है हमन ला? 65 और 75 ला जोड़ना है। तो चला जोड़ा, 7 6 13, 5 5 10, तो ये कतका हो गए? 14, तो ये कतका हो? 140 अंश। ठीक, ओकर बाद का हो? ये है कोण C। ठीक, ओकर बाद का हो? ये है 180 अंश। ठीक, अब येला आप मन ला लिखते हुए, लिखे के बाद ऊपर ले लिखते हुए आना है, फिर मैं एला मिटालत हूँ। ठीक, देखो, अब 140 एती बर जुड़त हे, यदि ओला ओती बर लेके जाबो तो का होही? ओहा घटे के शुरू हो जी, तो 180 अंश। ठीक है, ए मेर का हवय? ओहा धन म हे, ओती बर करहूँ तो का हो जी? ऋण म हो जी, 140 अंश ह, पक्षांतर करहूँ त। ठीक है, ओकर बाद ये कोण C, अब का करना है? 180 अंश म हमन ला 140 अंश ला घटाना है, तो कतका मिलही हमन ला? 1 म 1 घट के 0, 80 म 40 गिस तो 40 अंश। तो कोण C के हमन ला जो मान निकालना रहिस हे, तीसरा कोण है ना, यही ला, तो कोण C बराबर का मिल गया हमन ला? ये 40 अंश मिल गए। तो संगवारी हो, यही हरे आप मन के उत्तर। ठीक है, आप मन आखिरी म लिखना चाहा तो लिख सकत हो कि अतः तीसरे, अच्छा, तीसरा कोण 40 अंश का होगा। ठीक है, तीसरा हमन ला ज्ञात करना रहिस हे, ये हो गए। तो संगवारी हो, ये हरे आप मन के पूरा पूरा उत्तर। तो संगवारी हो, ये प्रश्न ला हमन हा थोड़ा से समझे के प्रयास करेन। यदि आप मन के समझ में आइस होही तो मोर ये वीडियो ला वो जरूरतमंद लइका मन तक पहुँचाओ आप मन हा, जेन मन हा कोई प्राइवेट स्कूल में नहीं पढ़य, कोई कोचिंग सेंटर में नहीं जा सकय। ठीक है संगवारी हो, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ के लइका मन तक आप मन पहुँचाए में मोर मदद करो। तो राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।